जब भाई म्हारे लाडो बेटियां के साथ दरिंदगी होवे है तो ये नेता राजनेता बहुत हल्ला मचावे हैं। भाई हम बेटी ने इंसाफ दिलावांगे, हम गुनहगार ने पकड़ के ल्यावांगे, लेकिन हफ्ते 10 दिन के बाद यो मामला बिल्कुल ठंडा पड़ गया है। इस मामला पे कोई बातचीत नहीं होती, कोई जांच बीण नहीं होती, कुछ नहीं होता भाई। बिल्कुल आराम से अपने नेता राजनेता वो अपनी गद्दी ने संभाल रहे हैं। उन्हें उस बात से कोई मतलब नहीं किसी की लाडो की बेटी का गैल के हो रहा है, के नहीं हो रहा है। तो भाई देखो, थोड़ा हाँ, हमने भी थोड़ा जागरूक होना पड़ेगा। तो इसा एक किस्सा राजस्थान के जयपुर में आया है। तो जयपुर के पास एक गांव है भाई, तो उस गांव में बेटी थी भाई 9 साल की। माता पिता जो थे भाई, बाप अपने दिहाड़ी करया करता, माता थी जो अपने जमींदारा कर लिया करती भाई, अपने बालकां ने संभाल रही थी। मेन बात या थी। उसका एक दादाजी वो था, दादी तो शायद मर रही थी उसकी भाई। तो दादा ने बोल्या, बेटी पास में दुकान है, तू जा और मेरे खातर तू बीड़ियां का बंडल और माचिस लिया। तो देखो, थोड़ा सा अपने आम बात होवे गाम में भाई, बालकां ने खंदाणी, बूढ़े बूढ़े तो ना चल्या जावे, तो बालकां का सहारा लिया करे। तो आज का टाइम इसा रह नहीं रहा जो बेटी ने आप घर ते बाहर काढ देवां। पहले म्हारा टाइम का एक जमाना था, शायद 1992-95 आला, उस टाइम पे बेटियां ने कोई दिक्कत नहीं थी, सब बाहर घूम्या करते, इतनी दरिंदे इतने बाहर घूम्या नहीं करते, किसी मन में बेटी के प्रति इतना वो नहीं था। अपनी सबकी बेटी, अपनी बेटी सबकी बेटी। तो भाई वो बेचारी लड़की चली गई ल्याण खातर, तो उत एक आदमी आया है, उसने देख्या भाई लड़की तो अकेली है। देखो 9 साल की कितनी बड़ी हो, वा बिल्कुल छोटी सी थी, ज्यादा बेचारी कहाँ तक बड़ी होगी, 9 साल की, उसने कुछ जाण पिछाण ना होती इस बारे में, कुछ नहीं होता। उसने बुला के ले गया, बेटा चल उधर तन्ने टॉफी दूंगा। तो भाई बालक है, मीठा का लोभ में, टॉफी का चॉकलेट का लोभ में, वो उसके साथ चली गई। उसने भाई दूर सुनसान जगह पर ले गया, उसके साथ रेप करया है। तो देखो जब वो चिल्लावण लागी है बेचारी, उसका मुंह कपड़ा ठूस दिया ताकि किते बाहर आवाज ना जावे। फिर बारिश का टाइम हो रहा था, बारिश आवण लागी, मम्मी ने भी टेंशन हुई। मम्मी बोली दादा से, पिताजी बेटी बाहर गई थी, कित गई, का आई ना अब तक? बोले बेटा मैंने दुकान में भेजी थी यार, आ जाएगी थोड़ी देर में, भीड़ होगी। तो बोले पापा ठीक है। तो भाई उन्हें देखी है घर का 2-4 मिनट, 10 मिनट, 15 मिनट बाट, भाई माँ का कालजा किसा हो भी तो डट्या नहीं करे बेटी खातर। 10 मिनट उसकी आंखां तै ओझल हो जा तो माँ का कालजा धड़कण लाग जा। तो माँ ने सोच्या भाई बेटी तो ना आई, तो माँ भाई बारिश में निकल ली। तो इतनी देर में उसने कपड़ा ठूस के वो छोरी बेहोश होगी। तो उसने सोच्या दरिंदा ने, भाई बेहोश हो ली थी, मर ली। उसने तो न्यू सोची थी भई ना बताओगे, मर ली, तेरा के बेरा पटेगा, तू था। तो थोड़ी देर बारिश आई, बेटी ने होश आया, वो उठ की भाजी है अपने घर के कानी, तो माँ ने रस्ते में मिलगी, तो चपट की रोण लागी। जब बेटी देखी तो लहू लुहान खून में पूरी ढाल ते जगह जगह उसका निशान कर राखे। देखो इतनी दरिंदगी, उस इंसान ने ये ना सोची तो इस बेटी के साथ तू करे के है, इतनी हवस की भूख। आज के टाइम पे इतनी हवस की भूख हो रही है जिसकी कोई हद नहीं। उसने थोड़ी सी भी दया नहीं आई उस लड़की के ऊपर। जब उसने हॉस्पिटल में लेके गए हैं, उसका ऑपरेशन होया है भाई। देखो अब वो बच जा तो भाई ऊपरला ते दुआ करो, लेकिन देखो म्हारा समाज जो है इसने जागरूक होना पड़ेगा, एकजुट होना पड़ेगा। बेटियां के साथ इतना अन्याय कब तक सवांगे? तो भाई अपने वीडियो किसी लगी, बढ़िया लगी हो तो लाइक, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। राम राम, श्याम श्याम, मिलते हैं एक नई अगली वीडियो के साथ।